नमस्कार, जय जोहार। आप मन छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल ले समाचार सुनव। रोज के दिन भर के आनी बानी के समाचार अपन छत्तीसगढ़ी भाषा में, त सबले पहिली बड़े खबर के शुरुआत हमर बुलेटिन के संग। नौकरी लगाए के नाम म धोखाधड़ी करोइया एक आरोपी ला अकलतरा पुलिस करिस गिरफ्तार। बता दी कि कंप्यूटर ऑपरेटर के संविदा पद म नौकरी लगाए सेती धोखाधड़ी के मामला आघू आए हे। महिला के संग छेड़छाड़ करोइया आरोपी ला बम्हनीडीह पुलिस करिस गिरफ्तार। जबरदस्ती घर घुस के हाथ बांह पकड़ के छेड़छाड़ करोइया आरोपी के ऊपर कार्रवाई, बम्हनीडीह पुलिस करिस कार्रवाई। घर म आगी लगोइया आरोपी ला जांजगीर पुलिस करिस गिरफ्तार। जुन्ना विवाद सेती घटना ला अंजाम देहे के बात आघू आए हे। मामला जांजगीर पुलिस के, जिहां मामला म आरोपी ला गिरफ्तार करे जा चुके हे। यातायात नियम के उल्लंघन करोइया के ऊपर लगातार कार्रवाई करे जावत हे। मोटर यान अधिनियम के आने-आने धारा म कुल 32 गाड़ी म 9600 के समन शुल्क वसूली किए गए हे। जमीन बेचे अउ नौकरी लगाए के नाम ले ठगी के मामला आघू आए हे। बता दी कि विधवा महिला ले धोखाधड़ी के मामला म आरोपी ला गिरफ्तार करके जेल भेज दिए गए हे। मामला जांजगीर पुलिस के बड़े कार्रवाई। पांच शातिर चोर ला पामगढ़ पुलिस करिस गिरफ्तार। आप मन ला बता दी कि सरकारी खंभा म लगे 12 क्विंटल एल्यूमिनियम तार ला मौका म चोर के पास ले बरामद किए गए हे। सक्ती अउ जांजगीर चांपा जिला के 657 पंचायत म शुरू होइस सामाजिक आर्थिक सर्वेक्षण के काम। ऑनलाइन मोबाइल ऐप के माध्यम ले परिवार के जानकारी दर्ज करे जावत हे। जैजैपुर के ग्राम पंचायत कचंदा के बाजार चौक के पास गली म बरसात के पानी भरे ले लोगन मन होवत हे परेशानी। जनप्रतिनिधि अउ पंचायत के मुखिया नी देवत हे ध्यान।